एक मरतबा फिर कश्मीर को ओआईसी के एजेंडा पर लाने में हम नाकाम रहे हैं, भारत कामयाब रहा है। ना खुदा ही मिला, ना विसाले सनम, ना इधर के रहे ना उधर के रहे। अगर कश्मीर के हवाले से हमारे मौक़िफ़ की तायीद उस तरीके से नहीं करना चाहते तो हमें ये एक डिस्प्यूटेड पॉइंट नहीं बनाना चाहिए। इतनी भी हमारी पोजीशन नहीं है कि हम उसको छोड़ दें और इतनी भी हमारी पोजीशन नहीं है कि हम उसमें बैठ जाएं। पाकिस्तान की 73 साल तारीख के अंदर ये डिप्लोमेटिक डिजास्टर है। अब इसमें जो भारतीय मीडिया है वो बगले बजाएगा भी। भारत ने मकबूजा कश्मीर की खुसूसी हैसियत जब खत्म की तब से लेके अब तक पाकिस्तान ओवैसी के वज़ीर ख़ारजा का इजलास बुलाने का मुतालबा करता रहा है, लेकिन जुम्मे को रोज ये जो इजलास होने जा रहे हैं जिसमें वज़ीर ख़ारजा शाह महमूद कुरैशी साहब शिरकत इख्तियार करने जा रहे हैं, उसमें भी कश्मीर इसका हिस्सा नहीं है। तो क्या हमें क्वेश्चन मार्क नहीं दे रहा हमारी इस मामले पर जो तन्हाई है उसकी वजह क्या है? हम सऊदीया को नाराज करके अगर कोई बहुत बड़ा कारनामा सर अंजाम दे चुके होते और बहुत बड़ी कोई अचीवमेंट कर चुके होते कि तुर्की और मलेशिया भी हमारे साथ कंधे से कंधा लगा के खड़े होते। अब तुर्की खुद कतर के डॉलरों का मोहताज है, उसकी अपनी करेंसी जो है लीरा जो है वो लीर होती जा रही है, काबू नहीं आ पा रही उससे। मुतमरे आलम इस्लामी जो थी वो कभी हमारे जेब की घड़ी हुआ करती थी और अब हमें वहां पे कोई घुसने नहीं दे रहा, ठीक है। और ये वो कामयाबी है जो जनाब इमरान खान ने इस महाज के ऊपर हासिल की है। ना खुदा ही मिला, ना विसाले सनम, ना इधर के रहे ना उधर के रहे, ठीक है। ना हम तुर्की के साथ खड़े हो पाए पूरी तरह से कि तुर्की और कतर से जो हमें बेनिफिट मिल सकते थे, हम तो हर चीज को या पैसे की सूरत में देखना शुरू हो गए ना। कोई बेनिफिट मिल सकते थे उनको हासिल कर सकते, ना वो हमने पूरी तरह स्टैंड लिया और सऊदियों को भी हम ना मना सके कि नहीं जनाब भाईजान गलती हो गई सी, आइंदा नहीं होएगी, ठीक है ना। हम तो वहां पे आपकी नुमाइंदगी कर रहे थे ना, ऐसी कोई बात नहीं हुई ना, हम वो कर सके। जाहिल लोग इन्होंने कैसे सोशल मीडिया के ऊपर ब्लास्ट किया था, कैसे टांग पे टांग रख के जनाब इमरान खान बैठा हुआ है, सामने अर्दवान ऐसे करके मुअद्दब होकर बैठा हुआ है, इधर जनाब बाबा 2 नंबर बाबा साडा महातीर मोहम्मद बैठा हुआ है और जनाब वो नई मुस्लिम वर्ल्ड के खदोखाल वाजे किए जा रहे हैं। वहीं से फसाद पड़ा था ना, वो बात छुपी रह जाती अगर वो ये उसको इतनी सोशल मीडिया के ऊपर लाइमलाइट में ना लेके आते। इनकी हर कई हुई बात इनके मुंह पे लगनी है, ये अल्लाह ताला की इनके ऊपर लानत पड़ी हुई है। तो या तो हम उस मीटिंग में जमे रहते ना, सऊदीया को अगर हमने करवानी थी। अब हम कहीं की भी नहीं है, किसी भी साइड पे नहीं है। पाकिस्तान की 73 साल तारीख के अंदर ये डिप्लोमेटिक डिजास्टर है जिसको हम फेस कर रहे हैं, जो इमरान खान और उसको लाने वाले महदूद जहन के लोगों की सूरत के अंदर इस कौम पे, इस कौम के मुस्तकबिल पे नाजल हुआ है। बाकायदा अल्लाह ताला ने अज़ाब नाजल करने की जो बात की है, शायद वो मंजर हम देख रहे हैं, उसमें से गुजर रहे हैं और उसको महसूस कर रहे हैं। अगस्त में जब 1 साल मुकम्मल हो गया, अगस्त 2020 में, क्योंकि 2019 में, तो 2020 में जब 1 साल मुकम्मल हो गया तो 6 अगस्त को पाकिस्तानी वजीर खारजा ने यह स्टेटमेंट दे दिया कि जनाब अगर ओआईसी ये नहीं कर सकती तो जो ममालिक ये करना चाहते हैं हम उनका एक अलग ग्रुप बना लेते हैं ताकि हम कम से कम कश्मीरियों के लिए और कश्मीर के लिए आवाज तो उठाएं। तो इस पे सऊदी अरब नाराज हो गया था, फिर मनाने के लिए भी यहां से बड़े बड़े लोग गए थे और तब से लेकर अब तक हमारे ताल्लुकात सर्द और गर्म चल रहे हैं। 57 मेंबर हैं ये जो ओआईसी के, 57 जी, सब अपने आप को मुसलमान कहते हैं और कलमा गो हैं। कोई कलमा गो भी इनके साथ खड़ा होने को तैयार नहीं है। तो इनको सोचना चाहिए ना। यानी एक तरफ तो ये 2024 में होने वाले इंतखाबात अपने हमसाये मुल्क में, जबकि खुद ये 2023 तक प्राइम मिनिस्टर हैं कॉन्स्टिट्यूशनली, उसकी बात करते हैं, फिक्रमंद है उसके बारे में। और जो 57 मेंबर्स हैं कलमा गो, उनसे इनके हशर ये हो गया है कि उनमें छोटे से छोटा मुल्क भी इनका साथ देने को तैयार नहीं। और हम साइट के ऊपर भी मुलाकात करते थे इस दफा, वो भी, उसको भी सिरे से खत्म कर दिया गया। ये है हमारी कामयाब खारजा पॉलिसी। ये इससे बड़ी खारजा पॉलिसी की कामयाबी और क्या हो सकती है? यानी अभी फिर कोई नाराज होता है, दोस्त हो जाए कि इससे बदतर हुकूमती खारजा पॉलिसी या हुकूमती खारजा पॉलिसी नहीं, और जो भी बनाने वाले हैं उन्हें मेरे पर लफ्ज नहीं है उनको शाबाश देने के लिए।
کہ انہوں نے پاکستان کو آئسولیٹ کر کے رکھ دیا دنیا میں. یہ تو کلمہ گو مسلمان کی میٹنگ ہے, اس میں آپ کا یہ حال ہے. یورپ میں آپ کا کیا حال ہے, امریکہ میں آپ کا کیا حال ہے, لیٹن امریکہ میں آپ کا کیا حال ہے؟ آپ کو کوئی جانتا ہی نہیں ہے, آپ کا کوئی کیس ہی نہیں ہے. آپ کو ماں سوائے ایک دہشت گرد ملک کے, ایک ایسا ملک جہاں پہ منی لانڈرنگ ہوتی ہے, ایک ایسا ملک جہاں پہ چوری ہوتی ہے, کیونکہ یہی آپ اپنے آپ کو پچھلے 2.5 سال سے اور پروجیکٹ کر رہے تھے. آپ کے ساتھ ہے کون کہ فلسطین کے معاملے میں بھی آپ ایکسپوز ہو جائیں گے بڑی برے طریقے سے؟ تو ایسی زندگی کا کیا فائدہ ہے؟ ایسی اسلامی ریاست بنانے کا ہمیں کیا فائدہ تھا 1947 میں, جس ریاست کے اندر آخرکار ہم نے کس قسم کی فارن پالیسی بنانی تھی جس کا اینڈ یہ تھا 370 اور اس کا اینڈ کا دوسرا حصہ ہوگا فلسطین کو تسلیم. جو ہمارا پہلے بھی اختلاف رہا, یہ جو نائجر میں میٹنگ ہو رہی ہے, جی یہ ایگزیکٹلی میٹنگ ہم سعودی عرب سے بہت عرصے سے ان کی التجا کر رہے تھے کہ یہ میٹنگ آپ اگلے سال لے جائیں اور اس میٹنگ کو اسلام آباد میں کروا لیں اور کشمیر کے اوپر بات کروائیں. سعودی عرب نے اس پر آپ کی بات نہیں مانی. جو وے فارورڈ مجھے نظر آتا ہے, ہمیں ایک ریئلسٹک اپروچ اپنانی ہے. اگر سعودی عرب اور یو اے ای اگر کشمیر کے حوالے سے ہمارے موقف کی تائید اس طریقے سے نہیں کرنا چاہتے تو ہمیں یہ ایک ڈسپیوٹیڈ پوائنٹ نہیں بنانا چاہیے. ہمارے تعلقات کی اور بھی نوعیت ہے. اپنے آپ حالات دیکھیں, سعودی عرب اور یو اے ای آپ کی فائنینشیل لائف لائن ہے. یو اے ای نے ابھی حال ہی میں جو ورک ویزا ہے پاکستان کے لیے اور کچھ اور مسلم ممالک کے لیے بین کیا ہے, اور اگر یہ بین مستقل رہتا ہے تو آپ تصور نہیں کر سکتے کہ اس کا امپیکٹ پاکستان کی معیشت پر کیا ہوگا. پاکستان کو دیکھنا یہ ہے کہ کشمیر جب بھی آزاد ہوگا یا پاکستان کا حصہ بنے گا, پاکستان کو وہ جنگ خود لڑنی ہے. او آئی سی یا کوئی اور ملک آ کے نہیں لڑے گا. اور وہ جنگ آپ کیسے لڑیں گے؟ اگین جب معاشی طور پر آپ مضبوط ہوں گے. کبھی ہم ایک کیمپ میں جاتے ہیں, کبھی دوسرے کیمپ میں جاتے ہیں. ہم ایک بیلنس پالیسی کیوں نہیں بنا سکتے کہ ہم دو طرفہ تعلقات ہر ملک کے ساتھ اپنے مفادات کو سامنے رکھتے ہوئے کریں, بجائے اس کے ہم گئے کہ ہم اس کیمپ میں ہیں یا دوسرے کیمپ میں. یہ ہمیں پالیسی اپنانی ہوگی. اور ہمارا فیلئر اس وقت یہی ہے کہ ہم نے بیسیکلی جو اس کشمیر کے معاملے کے اوپر جو ہمارے بائیلیٹرل ریلیشن شپ اس کو مینج کرنے میں ناکام ہوئے ہیں, اور آج اس کی ریفلیکشن آپ کو او آئی سی میں بھی نظر آ رہی ہے. مزمل صاحب, اب اس پہ جو بھارتی میڈیا ہے وہ بغلیں بجائے گا بھی, کیونکہ ان کو یہ لگتا ہے کہ ہندوستان ٹائمز نے لکھا ہے کہ کشمیر ناٹ آن او آئی سی میٹنگ ایجنڈا ان اپیرنٹ سنپ ٹو پاکستان کو سنپ کیا گیا ہے. اور سعودی عرب کا انہوں نے کہا, خاص طور پہ یہاں پہ بولا انہوں نے کہ جب شاہ محمود قریشی صاحب نے تنقید کی تھی تو اس کے بعد سے اب تک وہ اس میں کامیاب نہیں ہوئے. تو پاکستان کے لیے یہ بڑا جو اہم مسئلہ رہتا ہے وہ کشمیر کا ہی رہتا ہے. یعنی جب شاہ محمود قریشی صاحب جائیں گے تو 100% وہ کشمیر کے اوپر بات کریں گے. ہو سکتا ہے ان کی مدد سے کوئی دیگر ممالک بھی کشمیر کے اوپر بات کریں. ترکی بات کر سکتا ہے, ملائیشیا بات کر سکتا ہے, دیگر ممالک کچھ اور ہمارا ساتھ دے سکتے ہیں. لیکن بڑا سوال یہ ہے کہ اس کو ایجنڈا میں شامل ہم کیوں نہیں کروا سکے, اور بھارت نے اس کو ایجنڈا میں شامل نہیں ہونے دیا, وہ کیوں کامیاب ہو گیا؟ جس کی وجہ بھارت کا انفلوئنس تھا, بھارت کا دباؤ تھا. اگر انڈین اخبار غلط لکھ رہے ہیں, گلف میں کچھ غلط رپورٹنگ ہو رہی ہے, ویسٹ میں کچھ غلط رپورٹنگ ہو رہی ہے, تو ترکی پہ آپ ٹرسٹ کر سکتے ہیں کیونکہ وہ ٹھیک بات لکھ دیتے ہیں. اور انہوں نے یہ لکھا کہ آرگنائزیشن آف اسلامک کوآپریشن سنب کشمیر اگین, یعنی انہوں نے کشمیر کے ایشو کو دوبارہ سے سنب کر دیا ہے. ون آف دا لارجسٹ ڈپلومیٹک میٹنگز آف مسلم کنٹریز ول ناٹ انکلوڈ ا ڈسکشن آن دا کشمیر ڈسپیوٹ. جو مسلمانوں کی ایک بہت بڑی میٹنگ ہونے جا رہی ہے, اس کے اندر کشمیر کو اور کشمیر کے مسئلے کو ایک ٹاپک کے طور پہ نہیں رکھا گیا. اس میں اس کے اوپر ڈسکشن یا اس کے اوپر بات چیت نہیں ہوگی. اچھا, پھر وہ یہ بتا رہے ہیں کہ پاکستان نے ریکویسٹ کی ہے. یہ ایک اور جو ہے وہ میرے لیے خبر ہے, وہ یہاں پہ موجود ہے. انہوں نے لکھا, دا او آئی سی ہوسٹ نائجر ٹرن ڈاؤن ا ریکویسٹ بائی پاکستان ٹو ڈسکس دا کشمیر ایشو. دس فالوز ا ڈسکشن ارلیئر دس ایئر ان وچ سعودی عربیہ آلسو ریفیوزڈ پاکستانز ریکویسٹ ٹو ہیو کشمیر آن دا ایجنڈا آف فارن منسٹرز. اس سے پہلے سعودی عرب کو بھی پاکستان نے کہا تھا, منت کی تھی, انہوں نے پاکستان کی بات نہیں مانی اور کشمیر کو ایشو پہ نہیں رکھا. اور اب نائجیریا نے بھی ٹرن ڈاؤن کر دی ہے, مسترد کر دی پاکستان کی درخواست کہ آپ کشمیر کے ایشو کو
OIC के एजेंडा पर रखें। हमारा फॉरेन ऑफिस हमें कुछ भी कहे, सच्ची खबर तो यही है कि एक मरतबा फिर कश्मीर को OIC के एजेंडा पर लाने में हम नाकाम रहे हैं, भारत कामयाब रहा है। सुनने में कितना बुरा लगता है। देखिए, बात यह है कि इमरान खान साहब ने पहले महातीर और तैयब उर्दगान के साथ UN में बात कर ली कि हम OIC के मुकाबले पे एक इस्लामी ब्लॉक बनाते हैं, और उसके मुकाबले में उस वक़्त इमरान खान साहब को ये इल्म नहीं था कि जब वो ये करेंगे तो OIC के मुकाबले पे जब ब्लॉक बनाने की बात करेंगे तो OIC वाले नाराज़ हो जाएंगे, तेरे घर के सामने एक घर बनाऊंगा, फिर ला के बुलडोज़र उस घर पे चलाऊंगा। मेरा मतलब है कि जब आप इंटरनेशनल पॉलिटिक्स में इस तरह के ब्लंडर्स करेंगे, उस वक्त इमरान खान साहब को नहीं पता था कि हमारी फाइनेंशियल लाइफलाइन है अरबों के साथ, UAE के साथ और सऊदी अरब के साथ, हमें उनके मुकाबले पे ब्लॉक नहीं बनाना। उस वक्त नहीं पता था कि 40 करारदादें OIC में कश्मीर पर पास हो चुकी हैं, हमें उनके मुकाबले पे ब्लॉक नहीं बनाना। उस वक्त ये जो आज हमें सबक पढ़ाया जा रहा है कि OIC बड़ी टूथलेस सी बॉडी है, उसमें हमें नहीं, तो आज आप OIC से में ना जाएं, आप बाइकाट कर दें, आप उसको छोड़ दें। इतनी भी हमारी पोजीशन नहीं है कि हम उसको छोड़ दें, और इतनी भी हमारी पोजीशन नहीं है कि हम उसमें बैठ जाएं। ना हमें वो बिठाने को तैयार है, ना हम छोड़ने की पोजीशन में है। कहाँ खड़े हैं? हम कहते हैं नहीं, हम ईरान के साथ चले जाएंगे। जब हम ईरान के साथ चले जाएंगे, तुर्की के साथ चले जाएंगे, फिर हम कहते हैं कि हमें सबसे ज्यादा रेमिटेंसेज UAE और सऊदी अरब से आती हैं, हाय हमारे वर्क परमिट बंद हो जाएंगे, हमारा ये हो जाएगा। उस वक्त हमें, हमारे प्राइम मिनिस्टर को नहीं पता था कि मैं ये सब कुछ करूंगा तो इसका फॉल आउट क्या होगा। जब पिछले साल हम UAE में OIC का इजलास था और उसके पहले सेशन का बाइकाट कर रहे थे, और तो उस वक्त हमें नहीं पता था कि इस बाइकाट के नतीजे में अगले सालों में हमारे साथ क्या होगा। लेकिन तब भी OIC के जो कश्मीर का कॉन्टैक्ट ग्रुप का इजलास हो गया था, सुषमा स्वराज की मौजूद के बाद, और करारदाद हो गई थी। लेकिन हमने आहिस्ता आहिस्ता, मैंने वही कहा कि लव हेट रिलेशनशिप, जो कंफ्यूजन है इमरान खान साहब का फॉरेन पॉलिसी के हवाले से,